जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, अभी कुछ टाइम, मतलब एक दो हफ्ता पहले मोर पास मोर पार्सल आइसे मीशो से, तो मैं का मंगाएंव तेला आप मन ला दिखा देथंव। थंबनेल देख के आप मन जान ही गे हो। वैसे तो मैं अनबॉक्सिंग कर चुके हंव, लेकिन आप मन ला दिखाबे फिर से, जो मैं दिखात हंव ना, आप मन ला दिखात हंव मैं का मंगाए हंव तेला मीशो से। तो वैसे तो संगवारी हो, मैं जो मीशो से मंगाए हंव ओला बस दिखाऊंगा कहिके सोचे रहेंव आप मन, लेकिन मैं सोचेंव कि क्यों ना चूड़ी कंगन कलेक्शन दिखाया जाए, काबर कि मतलब ज़्यादा तो अभी नहीं खरीदे हंव, मतलब जो जो मोर पास वही सब चीज़ आप मन ला दिखाऊं, इसे करके सोचत हंव। तो चलो संगवारी हो, एक बार आप मन ला बैक कैमरा से दिखात हंव मोर चूड़ी कंगन कलेक्शन है कितना सारा, फिर एक एक करके आप मन ला दिखाऊं, ठीक। तो ये में एक चूड़ी हरे संगवारी हो, देखो ये मन हा, ये हरे मोर पार्सल, और ये देखो कंगन डिब्बा हरे, है ना, एमे भी ये चूड़ी कंगन। तो संगवारी सबसे पहले मैं दिखात हंव आप मन ला पार्सल ला जो मंगाए हंव ओला, ओकर बाद आप मन ला जो है बाकी के चूड़ी कंगन ला एक एक करके दिखाहूं, है ना। तो संगवारी ये हरे मोर पार्सल, और वैसे तो मैं देख चुके हंव, बस आप मन ला दिखाना है का मंगाए हंव तेला, है ना। चूड़ा सेट हरे हा, ये देखो एकर पैकेजिंग ला पहले शुरू ये में भरा है संगवारी हो, डिब्बा में, ये देखो मैं पूरा निकाल के दिखा देथंव संगवारी हो आप मन ला, है ना। बहुत मुश्किल से भरे रहेंव एला, एक बार जब निकाले रहेंव तो वीडियो भी बनाए संगवारी, जब मोर अनबॉक्सिंग करे ना तो वीडियो बनाए रहेंव, लेकिन मोर ना फोन की स्टोरेज बहुत ज़्यादा फुल हो गई, बहुत सारा मोर सगाई वगैरह के वीडियो मन जो है पहले के रखाय हे मोर गैलरी में, तो ओला मोर डिलीट करे बिल्कुल भी मन नहीं करत हे सगाई वाला वीडियो, तो इसे करके ऑलरेडी यूट्यूब में डला गे हे, फिर भी ना मोला मोर सगाई वाला वीडियो मन ला जो है डिलीट करे के बिल्कुल भी मन नहीं करत संगवारी, ओकर वजह से ना, और कुछ कुछ वीडियो रखे हंव ना, ओकर वजह से मैं मतलब डिलीट करे ना कुछ कुछ फालतू वीडियो मन ला जो संगवारी, तो मोर जो है ये वाला जो रिव्यू डाले रहेंव, वो ओकर भी ना वीडियो बनाए रहेंव, वो ना पूरा डिलीट हो गया संगवारी, 2 मिनट के वीडियो बनाए रहेंव। तो चलो दिखात हंव आप मन ला ज़्यादा बात ना करते हुए, है ना। ये हरे छोटे छोटे से जो है एमे झूल वाले हरे, है ना, एकदम ज़्यादा बड़े नहीं संगवारी हो, एकर हा जो लगे ना वो देखो यही हरे चूड़ा सेट, अच्छे से दिखात हंव आप मन ला, जेमे के सबसे प्यारा मोला लगिस ये है। ये देखो, ये सबसे प्यारा है संगवारी, सबसे। सब झन संगवारी मन पूछथे कि जब मैं ह साड़ी वाला जो डाले ना रिव्यू, ओकर प्राइस पूछथे, तो मैं ह बताए बर भूल गे रहेंव वीडियो में, तो एकर प्राइस बता देथंव आप मन ला, है ना। ये है ना संगवारी हो, पापा के फोन में पहली बार मंगाए रहेंव ना, तो ऑफर में थोड़ा बहुत कम हो रही, डिस्काउंट हो रही, इसलिए पापा के फोन में पहली बार मंगाए हंव, काबर कि कोई भी नंबर से पहली बार मंगाबे तो डिस्काउंट होथे, है ना, कोई भी आईडी से। तो पापा के मैं मंगाए हंव तो डिस्काउंट होथे मोर में, तो बहुत बार हम कुछ कुछ मंगाते रहथन। और संगवारी हो, खास कर ना फोन पे करथन ना, तो ज़्यादा ज़्यादा मतलब डिस्काउंट होथे 10, 15, 20 देख के, है ना। तो मैं यहाँ कैश ऑन डिलीवरी करेंव तो मोला ज़्यादा डिस्काउंट नहीं मिले, तो ये मोला पड़िस हे 350। सबसे प्यारा यही लगिस मोला, सबसे ज़्यादा अच्छा। एला काकरो साथ भी पहन सकते हो आप मन ह। तो ये पूरा सेट हरे जेला मैं मंगाए हंव। तो जो एकर साथ मतलब प्लास्टिक टाइप के संग एकर साथ चूड़ी डाल के जो है पहन सकते हैं ना एला। तो कुछ कुछ एमे के स्टोन निकल गे हे। मोला ऐसे लगथे कि ये सब चीज़ ला ना ज़्यादातर ऑफलाइन लेबे ना तो ही ठीक है चूड़ी कंगन, है ना। ऑनलाइन मतलब कई बार ऐसे होथे ना, स्टोन वगैरह निकले, तो मैं एमे दो तीन ठो स्टोन निकल चुके हैं, मतलब दिखत नहीं है लेकिन निकल गए हैं। मैं मोर पूरा संगवारी हो, पूरा संगवारी हो वेलवेट के पूरा मोर चूड़ी है ना, वेलवेट के अउ सगाई वाला जो डाले लाए रिहिस हे ना मोर ससुराल वाले मन ह, वो वाला हेबे, ये वाले हरे, ये वाला सगाई वाली चूड़ी, और ये अतना हरे मोर पूरा सगाई के, है ना। ये मन पूरा जो दिखत अतना से पूरा अतना दूर तक, कुछ कुछ मन टूट फूट के भी संगवारी निकालत धरत है ना। तो ये मन हरे सगाई के, फिर अतना पूरा वेलवेट के हरे, और ये वाला ह सिंपल हरे रेड के। संगवारी अतनी बस मतलब रेड कलर के और ज़्यादा जरूरत है, वो थोड़ा से बस हरे हा। और सेकंड नंबर में संगवारी ये में भी है, चूड़ी ही हरे, जो कि एकदम बढ़िया है चूड़ी मन हा। तो एला मैं ह ऑफलाइन से ही खरीदे हंव मन ला, है ना। ये देखो चूड़ी मन बहुत मस्त है, एकदम मोटा मोटा, एमन जल्दी टूटे फूटे नहीं है ना एमन ह। ओकर वजह से मैं घर में पहने बर इसे करके खरीदे हंव। तो एमे कुछ कुछ चूड़ी हेबे मोर, एमे संगवारी मोर जो वो वाला आथे ना चूड़ी, ये भी ऑनलाइन के हरे। मोर मौसी हमर बर जो है ऑनलाइन से मंगा के भेजे हेबे, ये वाला ऑनलाइन के ही हरे। बहुत सुंदर दिखथे संगवारी हो। एला ना चूड़ी मन के बीच में डाल के पहनबे तो बहुत अच्छे दिखथे। और व्हाइट साइड में ये दोनों डालबे ना, ये वाले ना, तो एला बीच में डाल के पहनबे ना चूड़ी में तो बहुत सुंदर दिखथे। मैं अपन सगाई के दिन शुरू में पहने रहेंव एला, फिर निकाले हंव, जो मन लाइस तेला पहने रहेंव, तो ये भी एकदम मस्त है। कंगन में ही मोर पास इतना से ही अभी ले नहीं हंव, बस लूँ अब थोड़ा से है। हाँ, जेमे के ये जो हरे चार ठो जो आथे ना, वो वाला हरे दुकान से खरीदे हंव मैं ना ऑफलाइन। ये मतलब सबला वही बस हरे संगवारी ऑनलाइन के है ना। और जेला जेला अउ मैं मंगाए हंव ऑनलाइन में, ते मतलब जो मैं एकरा जो है डाल दूँ फोटो ला, फिर आप मन देख लू का का मंगाए हंव ऑनलाइन से, का का मंगाए हंव, ऐसे करके सोचत हंव मैं। हाँ, चूड़ा सेट है ना ऑनलाइन से, तो ओला फोटो डाल दूँ मैं एकरा, फिर आप मन देख लू। मतलब अब हमन ह रायपुर जाने वाले हन संगवारी, सामान खरीदे बर साड़ी वाड़ी, तो साड़ी वाड़ी खरीदूँ ना, ओकर हिसाब से चूड़ी कंगन खरीदूँ, ऐसे करके नहीं खरीदे हंव मैं ह। और ये हरे संगवारी जेला मैं पहने हंव अभी दो ठोक ला, एक एक ठो हाथ में चूड़ी पहने रहे हंव, लेकिन चूड़ी मन टूट फूट जाथे, ऐसे करके ना ये वाला एक बार पहने था तो फुर्सत, ऐसे करके ना ये पहने हंव अभी। सगाई के बाद पहनना जरूरी रहिथे ना, ओकर कारण से। अउ ये वाला हरे संगवारी हो, देख, मल्टी कलर हरे। अउ ये देखो संगवारी, ये भी मल्टी कलर ही हरे, गोल्डन हरे संगवारी। सिल्वर लेना है मोला, काबर कि सिल्वर में एको ठो नहीं हे कंगन, तो सिल्वर भी जरूरी है। तो सिल्वर कलर के लिए हमारा भी गोल्डन हरे, ये मल्टी कलर है, देख सकते हो आप मन ह। ये दे देखो, एकदम कैमरा पास में ला ला के दिखात हो। तो ये भी हरे मल्टी कलर पूरा। अउ लूहूँ ना संगवारी, तब आप मन ला बाद में दिखाहूँ। अब ये तो मोर सगाई के हरे, आप मन देखा रहे हूँ मैं आप मन ला, सगाई के हरे सबसे प्यारा, सबसे बेस्ट मोर कंगन, सबसे प्यारा, सबसे प्यारा। मोर ससुराल से आया तो प्यारा तो होना चाहिए संगवारी, है ना? तो ये मोर ससुराल वाले मन लाइस, वो वाले बहुत सुंदर है। एला मैं ऑफलाइन से खरीदे रहे हूँ अपन गाँव के। ये कम पड़े रहिस संगवारी हो मोला, है ना, याद नहीं आत कतना पड़े रहिस, लेकिन ये कम के हरे, मतलब 200 के आसपास या फिर 200 के थोड़ा बहुत कम के हरे, याद नहीं आत मोला, है ना। ये ला ऑफलाइन है, ये मोला बहुत ज़्यादा ही प्यारा लगे, बहुत ज़्यादा, इतना अच्छा संगवारी हो, मस्त है। ये चूड़ी जो 50 रुपये डिब्बा वाला आथे ना, वो वाला हरे हा। तो एमे चूड़ी कलर मोला बहुत प्यारा लगिस हे। और जो ऑनलाइन में जो साड़ी मंगाओ ना संगवारी, ओकरे ना, मतलब वही कलर में है चूड़ी है, तो मतलब बहुत ज़्यादा सुंदर दिखिस हे, तो मैं एला ले लेव, है ना। ये ह दो दो के है संगवारी, एकदम फिट बैठथे मोर हाथ में, लेकिन दो चार के पहनथे, थोड़ा ढीला पहनथे तब अच्छा लगथे, है ना। तो ये देखो चूड़ी डिजाइन ला इतना प्यारा लगत ना, मतलब बहुत पसंद आइस हे। मेन बात संगवारी हो, साड़ी अभी खरीदे नहीं ज़्यादा सारा ना, ओकर वजह से मोर पास अभी 10-11 ठो ही है अभी साड़ी, तो ओकर हिसाब से भी। और साड़ी खरीदूँ ना संगवारी, तो रायपुर जाऊँ तो वहाँ से सब सामान मतलब खरीद के लाऊँ। और ये देखो, ये हरे मोर बहन खरीद के दे हे मोला, ये वाला ला कंगन चूड़ी दोनों में भी इतना सुंदर है संगवारी, मस्त दिखथे। चूड़ी स्टोन वाला हरे पूरा, ओकर साथ में है ये चूड़ी भी है और ये कंगन भी है ना, बहुत सुंदर है, कलर भी है, अच्छा लगत मोला। ये डिब्बा वाला जब मिलथे ना संगवारी हो चूड़ी कंगन, तो डिब्बा के एकदम टेंशन नहीं रहा, वैसे वाला लेबे ना तो डिब्बा कितना ज़्यादा। तो मैं जो है बैंगल बॉक्स भी मोला लेना है अभी, चूड़ी बैंगल्स मतलब पकड़े बर चूड़ी, ये मन ला दोनों एक साथ ले रही हूँ मैं। तो दो ठो वाला नहीं ले रही हूँ, चार ठो छह ठो इसमें वाला ले रहे हैं ना, तो मैं सोचा दो ठो वाला भी लूँ इसे करके। तो खुलत नहीं संगवारी हो, ये देखो, ये हरे, एला ले हूँ। तो अब मैं हा सिंपल सिंपल देख के लूहूँ अलग अलग वाला, है ना। तो ये दो ही ठोक वाला हरे, जो कि एक एक ठो हाथ में से पहन सकथस, है ना। लेकिन बहुत सुंदर है, लेकिन मैं तो एक ठोक नहीं पहना संगवारी हो, है ना। तो ये वाले हरे लास्ट, देखो ये भी बहुत सुंदर है। ये रेड और ग्रीन में है संगवारी हो, ये वाला है ना, ये वाला कंगन मैं ले चुकी हूँ, बहुत सुंदर दिखथे, बीच बीच में डाल के पहनबे, मतलब ये वाला है, सेट करके पहनबे तो बहुत सुंदर दिखथे। तो ये वाला हरे छह ठो वाला, ये भी हरे, देखो कितना प्यारा लगत हे। एमे छोटे छोटे से झूल लगे हुए हरे, ये भी, है ना, छोटे से कलेक्शन। एला जो संगवारी हो 350 पड़िस मोला, तो आप मन ह अगर लेना चाहो तो ले सकते हो, ठीक ठाक है संगवारी, मतलब 350 में ठीक है वैसे, है ना, इतना बुरा भी नहीं, इतना बेकार भी नहीं, लेकिन एक दो स्टोन मन जो निकल गए, पता नहीं चलेगा क्या है, लेकिन एकर से भी अच्छा वाला आप मन ले सकते हो संगवारी हो, है ना। तो ओके ओके, है ना, तो ठीक है, तो मिलते हैं नए वीडियो के साथ संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो पसंद आइस हे तो सब संगवारी मन वीडियो लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो, शेयर कर दो मोर वीडियो ज़्यादा से ज़्यादा, और चैनल में अगर नवा संगवारी मन हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और हमर गाँव के अभी मड़ई होने वाला, तो हमन अभी मड़ई के जो है मैं व्लॉग डालहूँ, तो आप मन बने रहो चैनल में, है ना। और संगवारी ओकर बाद हमन जो है शादी के शॉपिंग करे जाबो, साड़ी वाड़ी खरीदे बर, तो ओकर भी वीडियो डालहूँ मैं, हाँ, तो ओला भी आप मन ला दिखाहूँ मैं, हाँ। तो मिलते हैं नए वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।